जय गुरु जी शुकराना गुरु जी अनंतम अनंतम शुकराना गुरु पिता जी लख लाख शुकराना गुरु पिता जी ओम नमः शिवाय शिव जी सदा सहाय ओम नमः शिवाय गुरु जी सदा सहाय जय गुरु जी जय संगत जी संगत जी चैनल के नवे तो चैनल सबसक्राइब कर लो जो तुम भी अपना शुकराना सत्संग सा सूँ भेजना चाहते हो तो दिते गए वट्सएप नंबर पर ईमेल आई डी बोल के या के किसी लैंग्वेज हिंदी या पंजाब ਸਾਨੂੰ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਇਸ ਚੈਨਲ ਤੇ ਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਤੇ ਹੁਕਮ ਤੇ ਸੰਗਤ ਜੀ ਦੇ ਸ਼ੁਕਰਾ ਨਾਸ ਸੰਗਸਨ ਆਏ ਜਾਂਦੇ ਹਨ ਸੰਗਤ ਜੀ ਗੁਰੂ ਜੀ ਦਾ ਹੁਕਮ ਹੈ ਕਿ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਤੇ ਜੇ ਸੰਗਤ ਚੰਗਾ ਲੱਗੇ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਦੀਆਂ ਬਲੈਸਿੰਗਸ ਆਪ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਰਹੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਹਨ ਸੰਗਤ ਜੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਸਤ ਸੰਗ ਕਰਨਾ ਦਾ ਭਲਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਸਤ ਸੰਗ ਸੁਣਨ ਵਾਲੇ ਦਾ ਭਲਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਸਤ ਸੰਗ ਨੂੰ ਪੂਰਾ ਸੁਣਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਦੀ ਵੀ ਅੱਧ ਵਿੱਚ ਕੱਟ ਛੱਡ ਕੇ ਨਾ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਕਿਹੜੇ ਮੈਨ ਕਿਹੜੇ ਸਕੀਨ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਨੇ ਸਾਨੂੰ ਬLES ਕਰ ਦੇਣਾ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਣਦਾ ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਦੇ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਉਹ ਆਪਣਾ ਮੇਰਾ ਪਰਿਆ ਖੁਸ਼ੀਆਂ ਪਰਿਆ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਕਰਿਆ ਹੈ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਸੇ ਤੇ ਪਨਾਇ ਰੱਖਣ ਤੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਸੇਤਮਨ ਜੀਵਨ ਬਤੀਤ ਕਰੀਏ ਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਕਿਰਪਾ ਦੇ ਨਾਲ ਤੇ ਹਰ ਟਾਈਮ ਆਨਨ ਨੂੰ ਆਪਣੇ ਅੰਗ ਸੰਗ ਮਹਿਸੂਸ ਕਰੀਏ ਵਿਸ਼ਵਾਸ ਰੱਖੀਏ ਸਬਰ ਰੱਖੀਏ ਤੇ ਇੱਕ ਸਕਾਰਤਮਕ ਸੋਚ ਜਿਹਨੂੰ ਆਪਾਂ ਪੋਜ਼ਿਟਿਵਿਟੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕੌਨਫੀਡੈਂਸ ਨੇ ਅੰਦਰ ਵੀ ਲੀ ਕਰੀਏ ਕਿ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਸਭ ਕੁਝ ਪੋਸੀਬਲ ਹੈ ਸਭ ਕੁਝ ਮੁਮਕਿਨ ਹੈ ਸਾਡੇ ਪਰਮ ਪਿਤਾ ਪਰਮਾਤਮਾ ਇਦਾਂ ਨੇ ਸਾਡੇ ਕਸ਼ਟ ਕਰਨੇ ਆ ਇਹ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਬਿਹਤਰ ਕੋਈ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਣਦਾ ਤੇ ਆਓ ਸਿੱਖ ਸੰਕਲਪ ਲੈਨੇ ਕਿ ਆਪਣੇ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਤੇ ਆਪਣੇ ਮਾਪੇ ਤੇ ਆਪਣੇ ਸਾਥੀ ਤੇ ਪੂਰਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਪੂਰਾ ਡਿਵੋਸ਼ਨ ਦੇਣਾ ਹੈ ਕਿ ਸਭ ਕੁਝ ਚੰਗਾ ਚੰਗਾ ਹੀ ਹੈ ਜੇ ਵੀ ਮਾੜਾ ਵੀ ਸੋਚਦਾ ਉਹਦਾ ਵੀ ਚੰਗਾ ਹੀ ਸੋਚਣਾ ਹੈ ਆਪੀ ਸਭ ਕੋ ਸਹੀ ਹੋ ਜਾਣਾ ਆਪਣੇ ਕਰਮ ਚੰਗੇ ਰੱਖੋ ਦੂਜਿਆਂ ਦੇ ਕਰਮ ਦੀ ਚਿੰਤਾ ਨਾ ਕਰੋ ਆਪਣੇ ਕਰਮ ਦੀ ਚਿੰਤਾ ਕਰੋ ਤੇ ਫਲ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲਦਾ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਦਾ ਕਹਿਣਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਫਲ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਇਸ ਦਿਨ ਦੀ ਜਿਹੜੀ ਮੇਲ ਲੱਗੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਨੂੰ ਸਾਨੂੰ ਆਪਣੇ ਨਾਲ ਲਾਇਆ ਉਹ ਇੱਕ ਚੰਗੀ ਸੋਚ ਦਿੱਤੀ ਹੈ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕਰਨਾ ਸਿਖਾਇਆ ਹੈ ਇਸ ਤੋਂ ਵੱਡਾ ਫਲ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਹੋਰ ਵੀ ਹੋਈ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਬਸ ਸਹੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਦੇ ਅੱਗੇ ਦਾਸ ਕੰਦੇ ਕੀ ਸਭ ਦੇ ਕਸ਼ਟ ਕਟਪਨ ਕਿਸਾਬ ਨੂੰ ਖੁਸ਼ੀਆਂ ਭਰਿਆ ਜੀਵਨ ਦੇ ਇੱਕ ਸਿਹਤਮੰਦ ਜੀਵਨ ਦੇ ਨਿਰੋਗੀ ਕਾਇਆ ਦਾ ਵਰਦਾਨ ਦੇ ਸੰਜੀ ਜੀ ਅੱਜ ਦਾ ਸੱਸਣ ਸਾਨੂੰ ਟਿੰਕਲ ਥਾਲੀ ਵਾਲਾਂ ਅੰਟੀ ਜੀ ਨੇ ਭੇਜਿਆ ਹੈ ਇਹ ਉਹਨਾਂ ਦਾ 20ਵਾਂ ਸੱਤ ਸੰਧ ਹੈ 20ਵਾਂ ਸ਼ੁਕਰਾਨਾ ਦਾ ਸੱਤ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਬਾਣੀ ਦੇ ਲਿਖੇ ਭੇਜਿਆ ਹੈ ਆਓ ਸੰਧਿਆ ਅੰਟੀ ਜੀ ਦੀਆਂ ਕਿਵੇਂ ਕਿਵੇਂ ਅੰਟੀ ਜੀ ਨੂੰ ਗੁਰੂ ਕੀ ਤਰ੍ਹਾਂ ਨੇ ਵਲਾਸਿੰਗ ਦਿੱਤੀਆਂ ਜੈ ਗੁਰੂ ਜੀ ਸ਼ੁਕਰਾਨਾ ਗੁਰੂ ਜੀ जय गुरु जी शुकराना गुरु जी गुरु जी के चरणों में कोटि कोटि प्रणाम और सारी संगत जी को भी जय गुरु जी संगत जी ये मैं अपना बीसवा सत्संग शुकराना गुरु जी का करने जा रही हूँ और अब अब अम मैं अमृत वेले कर रही हूँ ये आज सुबह छब्बीस मार्च को तो ये मेरा गुरुजी का शुक्राना सत्संग है जो कल होली का सत्संग था शाम का सारे दिन का वो मैं आपको शेयर करने जा रही हूँ गुरुजी के चरणों में कोटी कोटी प्रणाम जी आप सबका बहुत बहुत धन्यवाद कुछ बोल चुक हो जाए तो माफ़ करना और बोल गुरु जी ही बुलवाएंगे जी उनके सामने ही बैठकर मैं अरदास लगा रही हूँ कुछ गलती हुई तो माफ़ करना जी कल होली का दिन था जी तो सुबह से मत्था टेका हमने तीन बजे जाके बाबा खेतरपाल जी का तो उसके बाद वो सारे भगवान ही गुरु जी में ही हैं समाये हुए हैं तो गुरु जी वहीं पे मुझे हम मत्था टेक के आ रहे थे तो वहीं पे एक बुज़ुर्ग सुबह सुबह हमारे पास आया जी वहाँ और वो मांगने लगा पैसे बोला नहीं कुछ हाथ आगे किया तो मुझे तो ऐसे लग रहा था कि गुरुजी हमारी परीक्षा लेने आए हैं कि देखते हैं ये कुछ बोलेगा या पैसे दे देगा कुछ खाने पीने को तो मेरे अंकल ने उनको पैसे दे दिए तो मुझे बड़ी खुशी हुई कि चलो हमने किसी को बुरा नहीं करना अगर नहीं है तो हाथ जोड़ दो नहीं तो पैसे दे दो कुछ खाने पीने के दो दे दो जी तो गुरुजी ऐसे हमारे सारा दिन परीक्षा लेते रहते हैं आप कभी कोई घर आए तो उनको दत्कारना नहीं हाथ जोड़ देना अगर नहीं कुछ देना जी और अब मैं आपको अपना सत्संग शुरू करने जा रही हूँ जी कल होली का दिन था तो मैंने शुक्राना सत्संग करना था गुरु जी का काफ़ी दिन से मुझे आ रहा था कि मैं घर पे सत्संग करूँ पढ़ा नहीं कर पा रही थी क्योंकि मेरे अंकल ज़्यादा मानते नहीं हैं और ज़्यादा संगत बुलाने को मना करते हैं जी तो मैं लेडीज थोड़ी गली की लेडीज थी संगत आंटीज़ उनको सभी को मैंने गुरुजी के संगत सत्संग में आने का इन्विटेशन दिया और वो आ गए शाम को जी तो मैं दोपहर में आ गई जी साढ़े बारह से डेढ़ बजे तो मैंने घर पे ही अपना गुरु गुरु जी का दरबार सजा लिया अपने हिसाब से गुरु जी ने अपने आप ही करवा लिया जी जो जितना भी मेरे से हो पाया गुरु जी ने उतना करवा लिया जी और फिर हमने चाय प्रसाद के साथ समोसा प्रसाद गुजिया प्रसाद और केक कटिंग की क्योंकि मैंने गुरु जी को जुड़े हुए गुरु जी से जुड़े हुए मेरे साल हो गया था जी पच्चीस मार्च को वैसे भी पच्चीस को पाँच और दो सात नंबर है तो गुरु जी की ब्लेसिंग होती है सात नंबर में और कल वैसे भी पुण्या थी और सोमवार था तो होली थी काफ़ी मतलब चार पाँच चीज़ें थी तो मुझे बहुत अच्छा लगा कि मैं आज ही गुरु जी का सत्संग कर देती हूँ काफ़ी दिनों से आ रहा था मैं सारी संगत के घर पे जाके गुरु जी का संगत पे सत्संग में जाके खा पी आती हूँ आशीर्वाद ले आती हूँ तो अपने घर में भी मैं करना चाहती थी जी तो अंकल वगैरह भी जुड़े नहीं अच्छी तरह थोड़ा बहुत जुड़े हैं वो मुझे मना नहीं करते पर ज़्यादा संगत के लिए बोलते हैं तो इसलिए मैंने सिर्फ थोड़े संगत को बुला के गुरु जी का बहुत बहुत शुक्राना किया जी फिर भी कोई सेवा में गलती हो गई भूल चुक हो गई तो गुरु जी महाराज मुझे माफ़ करना थोड़ी बहुत रह गई थी एक चीजें तो आगे से वो भी ध्यान में रखूँगी जी तो भूल चुक हो गई माफ़ करना संगत जी आप भी आप, आपको जब गुरु जी इशारा दें कि अपना सत्संग शुकराना करो तो शुकराना करना होता है कि हमें अपनी वाणी में शुकराना करना होता है या सत्संग कर दो आप घर पे थोड़ा बहुत बुला के संगत जी को तो उससे गुरु जी बहुत प्रसन्न हो जाते हैं जी आपकी मनोकामना भी पूरी करते हैं तो अमृत वेला भी जरूर संभाला करिए और सभी के साथ अच्छा रहिए किसी को गाली गलोच नहीं करना आप सब कोई मैल नहीं रखना बड़ों की इज्जत करना और और सभी के साथ अच्छा रहना जी अपना जब जी साहब का पाठ करना शिवपुराण का पाठ करिए आप और सुखनी साहब का पाठ भी जरूर करिए जी उससे सब सुख मिल जाते हैं और अपने कर्म कटवाइए कर जितनी आप अच्छा काम करेंगे गुरु जी के साथ नजदीक होते जाएंगे आप जो मांगना नहीं है गुरु जी से कुछ भी भाव रख सकते हैं आप अपने और अरदास लगा सकते हैं गुरु जी से वो सारी मनोकामना गुरु जी आपकी पूरी करेंगे और मैं रिंकल आंटी पंजाब से बोल रही हूँ मैं अपनी बहन की माध्यम से जुड़ी सी गुरु जी के साथ तो कल मैंने गुरु जी का शुक्राना सत्संग किया केक कटिंग के साथ कि हमें साल हो गया गुरु जी के साथ जुड़े बहुत अच्छी जर्नी रही जी मैं बहुत गुरु जी की बहुत खुश धन्यवादी हूँ और शुक्रगुजार हूँ जी वैसे ही हमारा गुरुजी हाथ पकड़े रहना गुरुजी महाराज सब इच्छा पूरी करना जी सबको माफ़ करना कुछ भूल चुक होगी तो माफ़ करना संगत जी और आप अपना अच्छे कर्म करिए जी बच्चों पर भी गुरुजी मेहर पर हाथ रखना बड़ जो बीमार है उनको भी साथ देना भूल हो होगी माफ़ करना इसी के साथ मैं अपने सत्संग को विराम लगाती हूँ जी आइए संगत जी, जी मंत्र जाप करते हैं गुरु का ओम नमो शिवाय शिवजी सदा सहाय ओम नमो शिवाय गुरु जी सहाय ओम नमो शिवाय शिवजी सदा सहाय ओम नमो शिवाय गुरु जी सदा सहाय ओम नमो शिवाय शिवजी सदा सहाय ओम नमो शिवाय गुरु जी सहाय जय गुरु जी शुकराना गुरु जी नख लख लखवा शुकुराना अनंतम नन्तम शुकुराना जी आई लव यू सो मच यू आर माई गुरुपा लव यू सो मच जय गुरु जी मेरी मम्मी का भी ध्यान रखिए गुरु जी उनको अच्छी से ब्लेस करिए सब पर मेहरबर हाथ रखिए जय गुरु जी शुक्राना गुरु जी लव यू गुरु जी बहुत बहुत शुक्राना थैंक यू सो मच संगत जी थैंक यू सो मच आपने सत्संग सुना कुछ बूझुक हो गई तो माफ़ कर दीजिए माफ़ कर दीजिए थैंक यू सो so मच आपका बहुत बहुत धन्यवाद थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू जय गुरु जी आंटी जी जय गुरु जी संगत जी बहुत ही प्यारा सत्संग से आंटी जी थोड़ा संगत जी चंगा लगे अगर शेयर जरूर करो गुरु पिता जी का ब्लैसिंग लिखनिया नहीं चाहिए सब तक पहुँचनिया चाहिए सब के कर्म कटने चाहिए सब के कष्ट कटने चाहिए सबू बलैसिंगस मिलनी चाहिए गुरु पिता जी दया संगत जी जो सत्संगे भुल चुक हो जाए तो माफ़ करना गुरु जी माफ़ करना संगत जी तो असं थैंक यू करते हैं सारी संगत जी का जिड़े कि अपने शुक्राना सत्संग गुरु जी के हुक्म शेयर करते हैं तो ਵਾਤਵਾ ਦੀ ਪਲੇਸਿੰਗ ਸਬਤਕ ਪੁੰਜਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਆ ਅਸੀਂ ਇਹ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਹੈ ਪੂਰੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਨਿਭਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਦਾ ਅਗੇ ਅਰਦਾਸ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ ਹੋਵੇ ਤੇ ਆਪਣਾ ਖੁਸ਼ੀਆਂ ਭਰਿਆ ਮੇਰਾ ਪਰਿਆਸ਼ੀਰਵਾਦ ਪਰਿਆ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਜਿੱਤੇ ਇੱਥੇ ਰੱਖੋ ਤੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਚੰਗਾ ਜੀਵਨ ਉਤਿਤ ਕਰਕੇ ਤੁਹਾਡੇ ਚੰਨਣਾ ਚਾਹੀਏ ਓਮ ਨਮਾ ਸ਼ਿਵਾਏ ਸ਼ਿਵ ਜੀ ਸਦਾ ਸਹਾਇ ਓਮ ਨਮਾ ਸ਼ਿਵਾਏ ਗੁਰੂ ਜੀ ਸਦਾ ਸਹਾਇ ਜੈ ਗੁਰੂ ਜੀ ਅਨੰਤਮ ਸ਼ੁਕ੍ਰਾਂਨ ਮੇਰੇ ਪ੍ਰਭੂ ਲਖ ਲਖ ਸ਼ੁਕ੍ਰਾਂਨ ਮੇਰੇ ਪ੍ਰਭੂ No toważ ogromna lepak, wasz ogromną